गुरुर्ब्रह्मा गुरुविष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुस्साक्षात् परब्रह्मा तस्मै श्रीगुरवे नमः ी जन्म मृत्यु अस् नको खाबरू तू असे बाण अशक्य हि शक्य स्वामी शक्य हि शक्य करतील स्वामी शक्य करतील स्वामी जिते स्वामी चरणातिथि शक्ति स्वामी शक्ति कलु दे जगी जन्म मृत्यु असे केण जासा नको खाब ऋतु असे बाण जासा अशक्य हि शक्य स्वामी ीण तु स्वामी भक्ति साथ नको डग मगु स्वामी देति लक्य हि शक्य स्वामी या पञ्चामृतात् खेतीथ खेयात् वीरे प्रचेति न सोडति तया जया खेती हाती। ही स्वामी हाती अशक्य विशक्य करति न स्वामी अशक्य हि शक्य, शक्य करतील स्वामी शक्य ही शक्य ज्ञ शक्य करतील स्वामी जिते स्वामी चरणातिथिन्यूनकाय स्वये भक्तप्रारब्धगढवी माया आत्मीणा नीत्याला परलोकिहीनाप्रीति तयाला अशक्य ही शक्य परतिल स्वामी भे पडु दे वसे अन्तरि हि स्वामी शक्ति कुदे जगी जन्म असे अस् जा नको खाब ऋतु असे बाल त्या अशक्य हि शक्य स्वामी ीण तु आठव भक्ति दादिनि च साथ नको डग मगु स्वामी देतिल हात अशक्य हि शक्य स्वामी शक्य करति स्वामी शक्य हि शक्य करतील स्वामी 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 देतिल हाट अशक्यक्यतिल स्वामी विभूति न मननामधानादिथ स्वामी चया जया स्वामी केतिहाी अशक्य ही शक्य करती न स्वामी स्वामी चरणातिथिन्यूनकाय स्वयम् भक्तप्रारब्ध गडवी माया आग्नेना नीत्याला परलोकिहीनाप्रीति तयाला अशक्य हि शक्य करती स्वामी जगी जन्म मृत्यु अस् नको खाब असे अस्ण जासा अशक्य ये शक्यतिल स्वामी मो स्वामी देतिल हाट अशक्य शक्य करतील स्वामी ीतया जया स्वामी खेती हाथी अशक्य ही शक्य करति न स्वामी स्वामी Tommy शक्य हि शक्य करतील स्वामी तया जया स्वामी खेतिहाी अशक्य ही शक्य करति न स्वामी